पूजा की तैयारी हुई कोनी हुई हाल तक? भाई द्रावणा, इयान की बहू आई है म्हारे, जिसी तो मुलक में कोई के नी आणी। काई ठा कठूं किसी घड़ी के मायने इयान की बहू बण र आई है म्हारे। अर लक्ष्मी जी पूजा की तैयारी करी कोनी करी? ढीली दलदल भाई द्रावणा, ढीली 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 छाती रांध ली म्हारी तो काठी आ बहू। अरे छोटी, अरे जीजी, आयगा थे, दिवाली की धोक देऊं जीजी। बस बस, खुश रह, खुश रह। पगे लागू जीजी बाईसा। अरे बस बस बीनणी, खुश रहो, सदा सुहागन रहो। पगे लागू मम्मी जी। वाह वाह वाह, मारे तो लाग्योड़ा पगे, हैं? थे आया कि जके दिन ही लागगा पगे। चोखा लाग्या भाई, ओ म्हाने तो बक्सो थे, हाथ जोड़ां थाने। लागणा ही कोनी म्हाके तो पगे। जीजी ओ ढीली ढीली, ढीली ढीली, ढीली ढीली, काई बताऊं थाने। छोटी, इयां काई के री, आज दिवाली है, बीनणी ने सावळ आशीर्वाद दे। अरे जीजी, थाने ठा कोनी होई की है जकी आ क्यान की है। थे बैठो नी जीजी, बैठो, लक्ष्मी जी की पूजा की तैयारी करां, बैठो। चिंटू पापा फोन आयो दिखे। हाँ चिंटू पापा, अरे कठे पूग्या थे? लक्ष्मी जी की पूजा को टाइम हुगो। हाँ जल्दी आओ, मिठाइयाँ लेता आजो। ए भाई, ओ मने काजू कतली भावे जो, मारे तो काजू कतली लियाजो थे। हाँ, और चिंटू ने है ना जलेबी भावे जो, बीके जलेबी लियाजो। हाँ हाँ, जीजी के वास्ते बेसन वाली चक्कियाँ लियाजो। हाँ, और थाने किसी मिठाई भावे बा, चम चम चक चक मंग मंग काई केवे बिने, हाँ, जकी लेता आजो। ठीक है, सगळा पसंद की मिठाई लियाजो। हाँ, और बेगा आ जाजो, लक्ष्मी जी पूजा करनी है। हाँ, ठीक है। मम्मी जी, मारे वास्ते भी गुलाब जामुन मंगवा दो पापा जी कनू। माने तो भावे कोनी गुलाब जामुन, मैं तो कोई कोनी खावां घर का गुलाब जामुन। मम्मी जी, मने भावे। भावे तो भाटा खा लियो, भाटा, मण मण का। खाई लाण गुलाब जामुन। देखो तो जीजी। छोटी, बीनणी को मन है गुलाब जामुन खाबा को तो मंगवा दे, इके मायने काई है, दिवाली पर तो सबके पसंद की मिठाई आया करे। अरे जीजी थाने ध्यान कोनी, ए बीनणिया ने तो सासरा के मायने एका हिसाब ही राखणो पड़े, नी तो ए बीनणिया काई है, माथा पर चढ़ चढ़ नाचे, माथा पर चढ़ चढ़। जाणा कोनी के आजकल की क्यान की है जक्की। हे भगवान, काई ठा कद बदले थां लोगां की सोच। अब बटू पापा मारो मुंडो काई देखो जको, हैं? मुंडो काई देखो? फूटरी लागू जण काई निजर लगाओ के मारे? जार काम करो ना घर को, ऊभी ऊभी अठे मुंडो देखे। आज दिवाली है, पर मारी बहू ने कोई चिंता कोनी घर का काम की। आ तो मैं बोर सगळो काम संभाल मेल्यो हूँ, आ तो कठा काई करे। जीजी ओ काई बताऊं थाने, करम फूट गया मारा तो। हाँ, ला, रोई दे। हाँ जीजी, ओ थे जल्दी सी बत्तियां बणा द्यो, जो पछे आपां दिया जगावां जू। जीजी, देखो मारो चूड़ो क्यान को लाग्यो है, हैं? अबार धनतेरस वाले दिन है ना, एक कड़ा दिराया चिंटू का पापा, सोना का। हाँ, हाँ, चूड़ो तो बहुत अच्छा लाग रह्यो है, है ना? और देखो, हार ही पैर मेल्यो हूँ मैं सोना को। हाँ, हाँ, रखड़ी सेट ही सोना को बांध्यो हूँ, हैं? और देखो, नाक को, अंगूठियां सब सोना का पेर्या हूँ जीजी। मैं तो सगळा सोनो पेर पछे ही लक्ष्मी जी की पूजा करूँ। मने ना चिंटू का पापा मोबाइल में देख कर बतायो कि आपां है ना लक्ष्मी जी की पूजा के मायने पूरा सोना का गेणा पेर बैठां ने तो लक्ष्मी जी जल्दी प्रसन्न हो जावे। अच्छा। ना घर की लक्ष्मी लुगाई हुया करे है कोनी जीजी, तो पूरा गेणा पेर पछे पूजा करनी चाहिए ना जीजी। आहा। देखजो जीजी, अब लक्ष्मी जी मारे ऊपर जल्दी प्रसन्न हुई। मम्मी जी, मैं इयां केवे आज दिवाली है, वो सोना वालो हार दे दो, मैं भी पेर लूं। ओ, कित्ता घड़ाया थांकालो बाप सोना का हार अठे, हैं? जीजी ब्याव के मायने बाप एक पतली सी एक डोरी घाली, हैं? चेन वे ज्यान की छोटी सी एक पतली पतली सी, हैं? और बेटी ने देखो सोना का हार भावे। छोटी, आज दिवाली के दिन या काई बोल रही है बीनणी ने? तू रोज तो बोले जकी बोले, आज तो त्योहार है। अरे जीजी, नी बोलूं जण काई करूं? आ बहू बातां ही यान की करे, देखो न थे, हैं? आर सीधी किसी की मांगबा लागी है कि सोना को हार दे द्यो मारे पापा वालो, हैं? अब काई करायो थाको बाप? नी करायो काई हो थाको बाप? एक पतली सी एक डोरी कराई। साची के मायने जीजी, इको भिखारी बाप ब्याव के मायने पूरो 1 तोलो सोनो कोनी दियो, 1 तोलो, हैं? और बेटी हार पेरी। पापा घड़ायो ज्यान को भी घड़ायो, दे दे एने, ए भी पेर लेई। आपां सब पेरने आं तो पछे एको गलो खाली अच्छो थोड़ी लागे, दे दे। मम्मी जी, हल्को पतलो ज्यान को भी घाल्यो मारे पापा, आपकी मेहनत की कमाई हूँ बणार घाल्यो है। तो थांका बाप के तो मेहनत की कमाई को है, बाकी सगळा के काई हराम की कमाई को है के जको? मैं इयां कोनी केऊं मैं। अरे जीजी देखो तो ई बहू ने है, ईंकी जबान चाले जको लक्कड़ लक्कड़ है, कैंची वे जियां जबान चाले ईंकी, कैंची वे जियां। मैं केऊं ना जीजी थाने, म्हारे तो घर को तहस नहस कर दियो आ बहू आया पछे, सत्यानाश हुगो म्हारे घर को। इसो बढ़िया राम रमे जिसो घर हो म्हारो, जिको आ बहू आर घर को घरकुंडियो कर दियो म्हारे। इयाण की बहू आया पछे तो बहू नी आयोड़ी चोखी जीजी। मने अगर पहली ठा होती ना कि आ इयाण की है, मैं सही केऊं जीजी, मैं तो म्हारा बेटा ने कंवारो ही राख लेती, मैं तो परणाती कोनी जीजी, हैं? पर ईंकी भुआ गोडा दे दिया मने। मां ने कियो छोरी घणी चोखी है, घणी चोखी है, आ चोखी है, हैं? मां ने कियो ईंका बाप का कन सोना की ईंटां है, सोना की ईंटां है, ब्याव के मायने राखड़ियो दी कोनी माने। छोटी, शांति। साची के मायने जीजी, म्हारा छोरा के तो सोना का नारेल आता, गाडियां बरबर डायजो आतो, चार चार पेड़ा की गाडियां आती। पर मैं तो ईंके चक्कर में फंस गा जीजी, मैं तो ईंकी भुआ का बातां के मायने फंस गई जीजी, नी तो मैं तो ईंने बहू बणार ल्याती कोनी, साची के मायने ही। मैं तो म्हारा छोरा ने कंवारो राख लेती। मम्मी जी, मैं इयाण को तो की कोनी कियो, बस एक हार ही तो मांगे होंदी। बीनणी, आज त्योहार के दिन रोणो नी, जाओ थे रसोई में जार काम देखो, जाओ थे जाओ। थारा तो कर्मा में ही रोणो लिख्योड़ो है, रोए तो सही तू, देख जे थारी तो हालत इसी वेली, कुत्ता ही खीर नी खावेला थारी। हाँ, ध्यान है मने, म्हारी तो आत्मा बळगी जीजी, ब्याव को सुणता ही, जियां ही मने ठा पड़्यो ना थाली का मायने पीसो ही कोनी रख्यो ईंको बाप, जियां ही म्हारी तो आत्मा बळगी बठे ही। बेटा कठूं इसो चवन्नो गनायत मिल्यो मने, काई बताऊं थाने। छोटी चुप हो जा, आज त्योहार है और आज के दिन तू काई मुंडा मूं अंट-संट बोल रही है यां। म्हारो तो पूरा घर को घरकुंडियो कर दियो नाजुका खानदान की, यान काको घराना की आई है बहू जको, म्हारो तो पूरो घर को तहस नहस कर दियो जीजी। क्यां का चुप हो जा जीजी। ए भगवान, शादी हूँ पहली जकी बेटी ने माँ बाप इतना नाज हूँ पाले, बीके ऊपर इतो गर्व करे, शादी के बाद में ससुराल वाला बीकी बिल्कुल भी कदर कोनी करे। शादी हूँ पहली पीर के मायने बेटियां छोटो मोटो थोड़ो सो भी काम करे तो माँ बाप इतना राजी हो जावे, म्हाकी बेटी यां कर्यो। और ससुराल के मायने चाहे कितो भी काम कर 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 आपको जीव ही दे दो, फेर भी सासरा वाला ओई केवे, कर्यो ही काई है आ। एक बेटी को ब्याव करर बिने सासरे भेजबा के वास्ते एक बाप आपकी पूरी जिंदगी की जमा पूंजी लगा देवे और सासरा वाला केवे, इको भिखारी बाप दियो ही काई है। शादी हूँ पहली एक बेटी आपका बाप के बारे में कोई एक शब्द भी कोनी सुने और बी बेटी ने ब्याव के बाद में आपके पापा के बारे में कितो कुछ सुननो पड़े, फिर भी बा की कोनी कर सके। शादी हूँ पहली अगर कोई इतो सो भी कुछ कह देवे ना तो बेटियां सहन कोनी करे, और शादी के बाद में ससुराल के मायने हर दिन, हर मिनट, हर बात पर बेइज्जती सहन करनी पड़े और मजबूरी देखो, फिर भी अठे ही रहनो पड़े। पतो कोनी कद समझिए लोग के बहुआं भी इंसान ही होवे, कोई मशीन कोनी होवे। ओ फेर की पटक दियो। ओ ढोला पोला करे आ बहू इतो जानबूझ। अरे काई ढोलियो बे, जीजी मैं देख रहा हूँ काई। हे भगवान, और काई ढोलगो बे। हे भगवान, दूध ढोल दियो तिवार के दिन है। अरे सत्यानाशनी, तने थारो बाप, थारी माँ, तने कोई लक्षण सिखाया कोनी सिखाया है? क्यों घर में डोला पोला करे है यां? जीजी देखो ना, आज तिवार के दिन नुकसान कर्यो। अरे दोरो घणो कमाईजे, थारो भिखारी बाप तो की भेज्यो कोनी, पर अठे म्हे दोरो घणो कमावां, क्यों नुकसान करे है? छोटी, थोड़ी शांति राख। देख, अब बियां ही घबराईज गई है, टाबर है, डर गई है। देख, थोड़ी शांति राख। अरे जीजी, पछे केवो के बहुआं ने की कहणो नी चाहिए। अब इने केवां नी जणा ईंकी आरती उतारां, आरती उतारां ईंकी है। अरे लातां का भूत है जीजी, ये बातां कोनी मानबा वाली। मम्मी जी, गलती हूँ ढुलगो, मैं करूँ साफ। हाँ, तो साफ तो करनो ही पड़ी। साफ कर कोई एहसान कोनी करे म्हाके ऊपर। थारो बाप अठे कोई नौकर कोनी भेज्या के जको बो सही कर दे सगळो। मैं करूँ साफ। सॉरी, नुकसान की भरपाई कुण करी है? कुण करी नुकसान की भरपाई? थार बाप भेजी पैसा? जीजी देखो तो, नहीं बोल रही है। छोटी, कियां शांति राखूं बताओ, जद हूँ आ करम फूटी म्हारे घरे आई है ना, म्हारे तो घर में अशांति अशांति होयोड़ी है। किसी घड़ी जका के मायने आ म्हारे घर की बहू बण रही, कंगाल बाप की कंगाल बेटी। छोटी, बीनणी थे आराम हूँ सगळो साफ कर दो, हैं? छोटी। इतो सारो दूध ढोल दियो, बताओ जीजी। छोड़ो जीजी, अबार तो लक्ष्मी जी की पूजा को टाइम होगो, पहली पूजा कर ल्यां, पछे देखूं ईंने तो मैं। अरे चिंटू पापा, थोड़ो मुहूर्त देख कर बताओ, लक्ष्मी जी की पूजा को मुहूर्त कितनी बजिया को है? पूजा करां ज्यूं। मुहूर्त? लक्ष्मी जी की पूजा वास्ते मोरत दिखा री है छोटी। हाँ जीजी, मोरत हूँ पूजा करनी लक्ष्मी जी की। केवे मुहूर्त देख पूजा करां ने लक्ष्मी जी की, जण लक्ष्मी जी बेगा प्रसन्न हुवे। चिंटू पापा, थोड़ो मोबाइल के मायने मुहूर्त देखो लक्ष्मी जी पूजा को। छोटी, तू चाहे कित्ता भी मोरत दिखा ले, कित्तो भी सोनो चांदी पेर ले, कित्ता भी रुपया चढ़ा दे, मिठाइयाँ चढ़ा दे, फल फ्रूट चढ़ा दे, थारे ऊपर लक्ष्मी जी प्रसन्न कोनी हुबा वाला। क्यों जीजी, क्यों पूछ री है? जीजी, अरे रे छोटी, मैं तो इयां ही गलती हूँ थप्पड़ मार दियो थारे। अबार आपां पूजा करां ना, जण मैं थारे तिलक लगाऊं, तन मिठाई खवाऊं, तू नाराज मत हुजे हो। जीजी, या काई करो? थप्पड़ पर थप्पड़ क्यों ठोको म्हारे? अरे रे छोटी, मैं तने और थप्पड़ मार दियो। छोटी, तू नाराज मत हुजे, मैं तने गेणा देऊं, पैसा देऊं, मिठाइयाँ भी खवाऊं, तू नाराज मत हुजे हो। जीजी, थाके हुगो काई है? ठीक तो हो थे, हैं? दो थप्पड़ ठोक दिया म्हारे और पछे मन केवो के तने ओ देऊं और बो देऊं, तू नाराज मत हुजे। इयां कोई हुया करे की? थप्पड़ां खार कोई राजी रेवे की पछे, हैं? और आज त्योहार के दिन थे म्हारे थप्पड़ ठोको, तन थोड़ो घणो मन में विचार कोनी आवे? तो तू भी तो ओई कर री है छोटी। तू दुनिया के सामने, म्हारे सामने, सबके सामने, हर मिनट, हर सेकंड तू लक्ष्मी जी को अपमान करे और बीके बाद में तू साल में एक दिन केवे के लक्ष्मी जी मैं थाकी पूजा कर देऊं मोरत देखर, थे नाराज मत होजो, तो काई लक्ष्मी जी मान जाई? जीजी, तू पूरे साल तो लक्ष्मी जी को अपमान करती री है और आज एक दिवाली के दिन तू लक्ष्मी जी की पूजा कर और तू चावे के लक्ष्मी जी थारे ऊपर प्रसन्न हो जावे, तो काई लक्ष्मी जी प्रसन्न हो जाई? बे बी अपमान ने भूल जाई? थे लोग जी टेम का थांका बेटा को ब्याव करो ने, बी टेम का थांका घर की बहू ने लक्ष्मी को दर्जो देर घर में लेर आओ, ल्याओ कोन ल्याओ? और घर में लाया पछे बी लक्ष्मी ने थे रात दिन बीको अपमान करो थे, कदे दहेज का नाम पर, कदे रंग पे नाम पर, कदे रूप का नाम पर। पूरे साल बी घर की लक्ष्मी ने खून का आंसू रुवाण्या के बाद के मायने थे चाहो के साल में एक दिन थे बे लक्ष्मी जी की पूजा कर लेवो और बे लक्ष्मी जी थांके ऊपर प्रसन्न हो जाई। के चाहे थे जित्ती भी मोरत देखर पूजा कर लो, चाहे थे जित्ता सोना चांदी पेरर पूजा कर लो, चाहे थे रुपया का थाल चढ़ा दो, चाहे थे मिठाइयां का थाल चढ़ा दो, लेकिन एक बात याद राखो कि अगर थे लोग थांके घर की बहू को, बहन को, माँ को, बेटी को अपमान करो ने, तो बे लक्ष्मी जी कदे भी थांके ऊपर प्रसन्न कोनी हुबाळा। जका घर के मायने घर की लक्ष्मी को अपमान हुवे ने, बी घर के मायने लक्ष्मी जी आणो तो दूर, झांक कर भी कोनी देखे। अरे, घर की लक्ष्मी हूँ तो कदी सीधा मुंडा बात ही कोनी करो, बिने तो तरीका हूँ कदी इज्जत हूँ बतळावो ही कोनी। फेर सोचो कि थे दिवाली की पूजा कर बे लक्ष्मी जी ने प्रसन्न कर लेवो, तो बे कोनी होबा वाला। क्योंकि थां लोगां ने तो थांका करम कोनी दिखे, पर बे लक्ष्मी जी ने थांका करम सगळा दिखे। खाली लक्ष्मी जी के आगे सोना चांदी रखबा हूँ, रुपया रखबा हूँ, सोना चांदी का थाल रखबा हूँ लक्ष्मी जी प्रसन्न कोनी होबा वाला। क्योंकि थांके घर की लक्ष्मी रूपी लुगायां को मान सम्मान ही बे लक्ष्मी जी को मान सम्मान है। बीनणी, ओ बीनणी, अठीन आओ। हाँ मम्मी जी। बीनणी, बीनणी, म्हारे घर की लक्ष्मी तो थे ही हो, मने माफ कर दो बीनणी, मैं थाको घणो अपमान कर्यो। जीजी, सही केवो थे, घर की लक्ष्मियां ने तो पूरे साल नौ नौ आंसू रोवाणा और दिवाली के दिन सोचां कि एक दिन पूजा करबा हूँ बे लक्ष्मी जी प्रसन्न हो जाई। कोनी होवे जीजी, सही केवो थे। बीनणी, मने माफ कर दो। आज मने समझ में आयगो कि घर की लक्ष्मी को मान सम्मान करनो ही बे लक्ष्मी जी को मान सम्मान है। लो, ओ म्हारी तरफ हूँ थाके वास्ते। तैयार हो जाओ। अरे नहीं नहीं मम्मी जी। तैयार हो जाओ, पछे आपां सब लक्ष्मी जी की पूजा करां। अगर बे लक्ष्मी जी की पूजा में म्हारे घर की लक्ष्मी नहीं बैठी तो पूजा अधूरी रह जाई। लो। अरे चिंटू पापा, और हाँ, गुलाब जामुन भी लेर आजो, म्हारी घर की लक्ष्मी ने पसंद है। आपां सब पूजा करां जीजी। हाँ हाँ, देख, मैं दिवाली का सब दिया भी तैयार कर दिया। चालो लक्ष्मी जी की पूजा करां। चिंटू का पापा, चिंटू, आ जाओ सब लक्ष्मी जी की पूजा करां। और आप सबने भी राजपुरोहित हनीश का परिवार की तरफ से दिवाली की घणी घणी शुभकामना। हैप्पी दिवाली सा।